तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में आप सब्बो झन ला स्वागत हे। तो चलो गाइस, आज हमन स्टार्ट करथन वीडियो ला, जेन बहुत ही शानदार हे। तो हमर वीडियो में कंटिन्यू बने रहो। चलो वीडियो ला स्टार्ट करथन संगवारी हो। अउ हाँ, हमर चैनल में जो जो नया आए हो, हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब कर लो संगवारी हो। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन। हंस झन पगली फंस जाबे, जेन 24 जून 2019 के आए रहिस संगवारी हो। ये फिल्म सिनेमाघरों में आप मन ला बहुत दिन से यूट्यूब में इंतजार रहिस, अब ये यूट्यूब में इंतजार खत्म हो चुके हे, काबर कि ये मूवी हा 11 अगस्त के सुबह 7 बजे आने वाला हे, जेन मूवी आप मन के दिलों में तहलका मचाए रहे। तो ये आपके मोबाइल के यूट्यूब चैनल के का नाम हे, आप मन ला सुन सकत हो। तो ये 11 अगस्त सुबह 7 बजे सर्च करके देख लूहू, तो आप मन ये नाम से सर्च मारहू। तो यूट्यूब चैनल के नाम हे AVM गाना। AVM गाना चैनल में आप मन सर्च मार के देख सकत हो वो मूवी ला। तो संगवारी हो, ये छत्तीसगढ़ के सबसे ज़्यादा कमाने वाला मूवी हरे अउ सबसे ज़्यादा दिन चलने वाला, जेन 50 दिन चलिस हे ये मूवी हा। अउ ये मूवी के हीरो के नाम हरे मन कुरैशी अउ हीरोइन के नाम हे अनिकृति चौहान, जेन 2019 में सिनेमाघरों में डंका मचा के रख दे हे। तो ये मूवी के सबसे फेमस गाना संगवारी हो, ये देख सकत हो, सबसे शुरू में लिखाय हे मीठ मीठ लागे, सेकंड में हे ये मोर जहुरिया, अउ थर्ड में हे संगवारी हो गोरा गोरा गाल, फिर फोर्थ में हे टुकुर टुकुर वाला, फिर पांचवा में देख सकत हो मोर मयारू, छठवा में हे मोर पागा के कलगी, अउ सातवां में हे मजा आगे, मजा आगे। तो देख सकत हो संगवारी, ये मूवी बहुत ही शानदार हे। आप मन यूट्यूब में जब भी आही तो आप मन सबसे पहले ये AVM channel में सर्च मार के देख सकत हो। तो ऐसे ही हमर चैनल में बने रहो अउ ऐसे ही हमर वीडियो ला देखे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। धन्यवाद।